नमस्कार करता तुका सुमिया जेसू क्रिस्ता कित्याक त्या तुझ्या पवित्र कुर्सा वरवीं सोडयलो म्हूण सगलो संवसार. जेजूची सोकोत सारकी गळोन गेल्ली. तो कालवार दोंगरार पावत वो ना पावत हाची भिरांत आसली. कुर्सार खिळावपाचे ताचेर फॉर्मण पडलेले ते शार्ती पावोंक जाय आसले. जेजूचो कुरीस व्हरोंक कोणाकूय जाल्यार सोदताले. कोण एकलो वाटसूर सिरिनेचो सिमाव आलेक्सांद्र आनी रुफूस हांचो बापूय केड्या गांवांतलो येतालो. ताका तांणी जेजूचो कुरीस व्हरोंक वेतीक दवरलो पूण ताका खोशी नासली. तोरूय तो कुरीस ताच्या कांदार घातलो. साचेर फॉर्मण पडला तो देव. तोच आपलो कुरीस पेटयता. सिमांव तो कुरीस मानून घेता आनी जेजूचे सोडवणेच्या कार्यान तो भागेली जाता. कितली विचित्र देवाची उमाणी. Jezus model spurozata Sirieco Toshima Jezus okuris ubarta Ani miro pravi osto Jezu Kuris vorok adardita Por curvota shapara Jezu calvato buzzota Loton Shivu Jesus model spurozata Sirieco Toshima Jesus okuris ubarta Ale miro pravi osko Jezu Kuris vorok adardita वेरोनिका जेजूचे मुखामोळ एका रुमाल्याक पुसता. पोन्नी पाठ आणि नमस्कार तुका करता सुमिया जेसू क्रिस्ता. कित्याक त्या तुझ्या पवित्र कुर्सा वरवीं सोडयलोय म्हूण सगलो संवसार. वेरोनिकाची एक दयाळ कोरणी आमी हांगा पळयता आनी काचे भायर खंयच ती जेजूच्या जिवितान आमकां भेटोना. वेरोनिका व्हडा धीरान कोणाचीच पर्वा करिनासतना फुडें सोदता आनी सोबे माजार जेजूचे गायाळ जाल्ले बेसूरवाणे जाल्ले रोगतान भरलोले जेजूचे मुखामोळ वेरोनिका एका रुमाळान पुसता. हानिकेच मुखामोळ तिच्या रुमाळार शापून येता. जेजू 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 तिचे बरे कोरणेचो दयाळपणाचो परिणाम तो.
소빛 순도 높게 실수제 보름빛 소빛 소르와리 보시제 오프라다 카티 आपले हांगार काय घेतले ताणे काय घेतले ते बोरलेले छेदा वेरोनिके पुसले Oviteva mutamo rotan toalha chaponole Gesù te mochivo Omro civitato Darokto miasto Sorgonezo Gesù te mochivo Omro civitato Darokto miasto Sorgonezo कुरीस घेऊन दुसरे पावट काला पडटा पोन्नी पाट आणि नमस्कार तुका करता सुमिया जेसू क्रिस्ता कित्याक तुज्या पवित्र कुर्सा वरवीं सोडयलो सगळो संसार काल्वाराचे कुर्साचे वाटेर जेजू दुर्बळ जायत वेतालो कुर्साच्या बाराकाल चेपोन दुसरे पावटी जमनीर शेवटोन पडटा धूळ आनी तो एक जाता पूण तो धुळींत रावना पोत्तून काल्वाराची वाट टांकोन तो उठ्ठा Gesù Cristo narkevo दुसरे पावटी काला पोटा कुर्साच्या बाराचे पोर आनीक एकदा माती खाता उबो करता ताका पोटानी पोटा सगळे ओगी सोसता कुरिसातल्या कांदार घेऊन उलेली फुडली वाट चलता Gesù Cristo narkevo दुसरे पावटी काला पोटा कुर्साच्या बाराचे पोर आनीक एकदा माती खाता उबो करता पोटानी पोटा सगळे ओगी सोसता कुरिसातल्या कांदार घेऊन उलेली फुडली वाट चलता कुरिसातल्या कांदार घेऊन उरलेली फुडली वाटी चलता आभार मारे मावशी बहिणी कापले भेट करून गेलेली मातीचे नोमान आयकोना पुढे कुस्यान तुम्ही मारलेली तुमचे मन बोधलात ताच्यो वाटोनी पोरात अडण्याची उयली सोतू गोडले राजाचे कर्तव्ये आची गोमटी कातोली जीवनाची सामुरी तुमचे मोती आस्वासायची जाणा तशेंच हेरात पाशा भाशेन तुमची करीत कोडोला बरें तें कोरीत, ชีพาลิตก็สิทธิ์พิรัตนา
परस्पर भोगता उक्तें पुस्तक जिविताचे सद कोणे वाचूंक जाता आदले बातलार तशेंच चोर शिकनार पळोवंक ते आशेतात